फतेह भिनसरिया वाला गीत बटे हमारे जाब और उनकर खूबसूरत आवाज के रोने कर नाम करा। फिलहाल मांदर थोड़ा ठुलास महतो जी कर मांदर कर थाप बाजा थे, बड़ा सुंदर लागत है। और जनसंख्या तो कम है लेकिन रिज अथा है, इसने रिझते रहो, जे बुझत है से रिझत है और जे नहीं बुझत है से घर जाके सुतत है। चलो अपने कर बीच खूबसूरत और बेहतरीन से आवाजों की मलिका सुहाना देवी जी कर आवाज के शामिल करे कर बेरा है। मैं चाहूंगा सुहाना जी आप आए मंच पर अपनी खूबसूरत आवाज को लेकर। और अच्छा नाचे वाला भाई बहन बेस लागत है, एक बार प्यार से तालियां हो जाए, एक बार तालियां प्यार से और प्रेम से बोलिए माँ शारदे की। सबके बेस नहीं लागी, खाली कि सबका अलग अलग पसंद रहेला, कोई डांस देखे चाहे ना तो कोई गाना सुने चाहे ना, कोई ठेठ बेस लगेला, देखो देखो आधुनिक गीत बेस लगेला। तो फिलहाल चलू बारी बारी सबका पसंद और फरमाइश पूरा हुई। एक हमारे फिर से लोकगीत बटे जात ही, ठेठ नागपुरी गीत बटे जात ही सुहाना देवी जी का आवाज करता। सुहाना जी आइए। अलग कोई रहे नहीं। धीरज धरा 14 फरवरी आवत है। Yeah. Yeah. ये बकरा गया बेरा खेला बागोया, ये बकरा गया बेरा। एक बार जोरदार ताली बजे चाहिए।